हैलो, नमस्कार दोस्तो। अज्ज तुसेंगी अस इक कुदरती तौर उप्पर जेह्का बगदा झरना लेआ दस्सन, जेह्का रियासी थमां कटरा जाने दे रोड उप्पर ऐ। ते दिक्खी सकदे ओ कि'यां कुदरत दा नज़ारा ऐ। दस्सो, में तुसेंगी दस्सां। एह् दिक्खो तुस, एह् झरना बगा दा, उप्परा कि'यां पानी आवा दा। अलग-अलग किस्में दियां जेह्के रुक्ख बूह्टे, निक्की निक्की झाड़ियां ते निक्के निक्के तुस बूह्टे दिक्खी सकदे ओ, एल्गी दिक्खी सकदे ओ। दिक्खो किन्ना मनमोहक दृश्य ऐ, मनै गी मोह्ने आह्ला एह् नज़ारा ऐ, जेह्ड़ा रियासी थमां कटरे जाने आह्ले रोड बिच ऐ। ते बड़ा गै नज़ारा, आनंद औंदा दिक्खियै एह् चीजां। कुदरत दी कारीगिरी ऐ, बिल्कुल रोड दे कंढै। तुस दिक्खी सकदे ओ रोड ऐ। ते जेकर तुस रियासी थमां कुतै कटरै जा दे हो, जरूर रुकियै एह्दा नंद लैओ। दिक्खो जी, बिल्कुल अतुल्य।